84 करोड़ खारून रिवर योजना बर पास होए हे। मुख्यमंत्री महोदय पास करे हे 84 करोड़ रुपया। साफ सफाई तो होवत नहीं है, पता नहीं वो 84 करोड़ रुपया के का करही अउ का बनाही, तो हमर विधायक महोदय जाने। पहिली नदिया ला साफ कर लो, नदिया साफ रही। अइसने जगह में देखव, अइसने जगह हवय पूरा महादेव घाट से ये अटारी, पूरा रायपुर पश्चिम के विधानसभा म आथे, अउ पूरा इहाँ उहाँ ले जलकुंभी अटाए पड़े हे, गंदगी अटाए पड़े हे। अउ अइसने में 84 करोड़ के योजना लावत हे, रिवर फ्रंट योजना, सौंदर्यीकरण करबो कहत हे। तो मैं रायपुर के आम जनता से गोहार लगावत हंव, समझावत हंव, हमन ला समझव, देखव, हमन ला सिर्फ ऊपरी ऊपर दिखावा वाला विकास नहीं चाहिए। जेन जमीनी स्तर के विकास हे, जेन नदिया, हमर पिए के पानी, रायपुर के पूरा 10 लाख जनता इही पानी, इही खारून नदिया के पानी ले निस्तारी करथे, लेकिन पूरा रायपुर के गंदगी, पूरा जेन फैक्ट्री मन के गंदा पानी हे, तेनो इही में आवत हे, अउ गंदगी के कारण पूरा जलकुंभी भराए पड़े हे। तो अइसना विकास हमन ला नहीं चाहिए। वो 84 करोड़ के पहिली खारून नदिया के साफ सफाई करा दव। तेकर खेल के मैदान असन दिखत होही, एकदम हरा हरा घास, लेकिन ये खेल के मैदान नो हे, हमर खारून नदिया हरे, खारून दाई हरे, जेकर पानी ले पूरा रायपुर के निस्तारी होथे। ओकर हाल ला रायपुर वासी मन देखव। अउ इही पानी ला हमन पीथन घलो, जेन रायपुर नगर निगम के नल में पानी आथे, वो इही नदिया ले आथे, इही ला हमन पीथन। अउ फोकट में नहीं पियन, ये पानी ला पैसा में, पैसा लेथे, फोकट में नगर निगम ह ये पानी ला नहीं देवय हमन ला। तो सोचव, कतका घोटाला होवत होही, कतका हमर पैसा के दुरुपयोग होवत हे, जेन अतका गंदा पानी ला हमन ला पैसा में लेके पिए लागत हे। बहुत बड़े बड़े विकास के बात करथे सरकार ह, हमन ला बड़े बड़े पुल, फ्लाईओवर, ओवरब्रिज, अंडरब्रिज, यही सब नहीं चाहिए हमन ला। विकास के नाम में ठगना बंद करव सरकार। विकास करना हे त आम जनता के करव, हमर नदिया नाला मन ला स्वच्छ करव। जे रायपुर में गंदगी हे अउ रायपुर के जेन चकाचौंध के अंदर जेन हमर बस्ती हे, तिहाँ के विकास करव, तभे रायपुर वाले मन के विकास होही अउ रायपुर सुंदर बनही।